बेटा, देख ना जी, तोर बाप तोर बर चाय लाने हे। अबे उठ ना बे साले चोर, 9 बज के 20 मिनट हो गे। चिरई चिरगुन, गरुवा बइला, कुकुर बिलई, सब्बो झन हर उठ गे। जम्मो झन हर अपन काम धाम में लग गे हे। अभी तक सुते हस बे साले चोर। बाबूजी, ते अतेक प्यार ले मोर से बात झन करे कर। अतेक बढ़िया सपना देखत रहेंव, काबर फोकटे फोकट आके मोला कोचक देस? तोला ज्ञान देना भी महापाप हे रे बेटा। चाय ल पी अउ स्कूल जा। आज तोर 12वीं के रिजल्ट निकलत हे। हे भगवान, हे भगवान, आज मोर 12वीं के रिजल्ट निकलने वाला हे अउ मोला पता ही नहीं हे। अबे ले बे तोर चाय। बाबूजी, माँ, बाबूजी, मैं पास हो गेंव माँ, मैं पास हो गेंव बाबूजी। वाह, बहुत सुंदर बेटा। त कौन डिवीजन आय हस? थर्ड डिवीजन बाबूजी। वो तो मोला मालूम हे साले, ते का मोर नाम ला रोशन करबे बे। साल भर मटर गश्ती अउ कर डालो पढ़ाई के ऐसी की तैसी। ते काबर अतेक खिसियाथस बाबूजी? पर साल तो सप्लीमेंट्री आय रहेन। माँ कसम, तोर जवाब के कोनो प्रश्न नइ बने। साले जिंदगी सिरा जाही तोर बर सपना देखत देखत। चल भग बे, दूर हो जा मोर आँखी के सामने से। माँ, बाबू ला बोल ना वो, अतेक प्यार करथों मैं ओला, फेर ओ मोला प्यारे नइ करे। माँ, मैं एके ठन तो तुम्हर लइका हों जी, अउ मोर एके ठन तुमन हो। मया दे दे, मया ले ले मोर बाबू, काबर बिलई असन खिसियाथस गा? साले, मैं हर बिलई कस खिसियात हों? मैं तोला बिलई दिखथों? रुक, तोर अभी लादी पोटा ल निकालथों साले। आज इहाँ ले मैच खेलना हे, काली दूसरा टीम ले मैच खेलना हे। साले साल भर क्रिकेट खेलई अउ पढ़ई म बिलई। अतेक जोर से झन चिल्ला, खेले ल जाथे, फेर घलो पास तो होय। चुप चेपटी, थर्ड डिवीजन आय, ओमा होशियारी मारथस ते हा। हमला चमकाथे भगवान जी। हाँ। बाबूजी, दाई ला चेपटी झन बोले कर। साले चुप। हेलो, कौन? हाँ, गंगाराम बोलत हों यार। हाँ गंगाराम, का होइस तोर लइका के रिजल्ट? का होई, थर्ड डिवीजन आय हे साले हर। अउ तोर टूरा हर? अउ साले थर्ड डिवीजन आय हे। बड़ परेशानी हे जिंदगी में यार। हमन रात दिन मर मर के कमाथन कि एमन ला पढ़ाबो लिखाबो, अउ एमन हमर सपना ऊपर स्टंप गड़िया के साल भर क्रिकेट खेले में भिड़े रहिथे। का बतावं यार दुरपत, समझ में नइ आत हे यार। अउ तोर टूरा हर का करत हे अभी? बोजत हे साले, अपन चेपटी दाई संग। बोजे बर हमी मन दिखथन, ते बोजथस त नइ कहस। अबे चुप।